हेलो गाइस, स्वागत बा आप सबके रहुआ के ये मुंह का बोला भाई खोलो भाई भाई तू मास्क का लगे भाई खोलो नया ब्लॉग में ठंडा और लगा था यार थोड़ा थोड़ा सीरा था। मुंह में कौन सी रहता है। हमने क्या गेल बन जा बहुत दूर जाए के बा कहाँ जे हमने ना लगे बका बहुत दूर दूर के लिए बड़ा आदमी को जाए ना कहाँ फिर ला अरे हम सुन लेनी कि आई छोट बाणन हाइटो में ऐसा हूँ इनकरा के मामा प्यार करेला। जितना भी मामा का वाला स्क्रिप्ट होई बे मतलब एथी में शिकायत वाला में दुनू ना गांव के हटे आपन अपन स्क्रिप्ट दुनू जना ले खैर हई तो मामा का अपन जेबे ना करेला। हम मामा का नाम मात्र के भाई यार हम मामा का है नहीं एक लिखले रहन कि मामा का वाला होयो से भगावो तारा मामा का से कभी आइल बा दही हो आइल बा दही निके आइल हमरा का मामा का से ऊख खावे ला ज्यादा बोला ना पानी में पूरा पानी ये बात उधर पानी लेके रहन अभी पौनी क्रॉस के भैया अभी पौनी क्रॉस के तो तारा मामा का बा अभी यार मामा नहीं खन हो जा। हां बड़ा अभी मामा गुड़गांव बड़न मामी मामी मामा हो जा रहे तो मामी एजा का नाना नानी नानी नहीं की नाना हो जा बड़न क्यों तो हो यार कहां बड़ा तुझे कहां ये गुड़गांव। तो कुल मिला के हमारा बस यही बात पर अच्छा न लगा थोड़ा सी बताओ कि नाना जाने लन कि तू बाड़ो के नाना जाने लन कि तू बाड़ो ये सब कटाई हो ये सब यार शिकायत और सब कटाई। हाँ यार जाने लन काहे ना यार। जब तान लोग हइले लेकिन तब का डर बा लेकिन हमरा ये जाने के बनू कि हफ्ते हफ्ते तू मामा गाँव कहे जाएगा। हां यार हमरा मिलेला पैसा हम जानी हाँ पानी भी हम तो अभियो कहते रही हमरा पैसा मिलेला लेकिन इनकर मामा तो ऐसे बड़ा नू थोड़ा थोड़ा कापेला नहीं बच्चा। हां यार पहला आदमी देख रहा जे मामा से इतना डरा था यार ये तो गजब डरा। तो गाइज हमनी के ट्रेन देख सकतनी जा चल गई और हमनी के जौन बा से के बीच में एजा रुक गई बनी जा आ लाग गेल बा हिंकरा मैदान। ओहो तो कटाई ना फिर से बोला यार नहीं लागल बा तब कहे के कहे के चाहिए चाहिए एमे का मान ली का है भाई प्राकृतिक के पुकार हमेशा सुन लेवे के चाहिए। तो हम लोग के देखी जा एगो चीज दिखाओ तनी बहुत सुंदर लागता देखो तनी पेड़ देखी जा पेड़ कैसे टिकल बा गोले गोले छील दिहल गेल बा माटी और पेड़ जौन बा माटी पर टिकल बा। तो का हाल चाल बा रउआ सबके और जैसन कि हम रउआ सबके पहले में बतैले बानी आज करहिया हाल पे शूट बा और आज के शूटिंग के जौन बाटे स्क्रिप्ट जौन बाटे कुछ ऐसे बा कि जैसे हमनी के अच्छा हम ओकरा से पहले एगो बात पूछल चाहतनी कि के अपना पापा वापा ले खैनी वैनी खाए खातिर मंगले बा हैं। शूट पूरा हो गल और कब रिलीज होगा भैया काल के वीडियो हमने के थोड़ा सा एथी हो गइल बा और दोसर उठा के डाल देता सा वीडियो हमने के ओकनी के व्यू कवर जाता रिमिक्स क के हमने के व्यू कवरते नहीं है बहुत ऐसे काहे करते हैं जा बुरा लगता है भाई। दिल से बुरा लगेला मेहनत कोई और करे मजाक कोई और मारे यार दो चीज के एगो मिक्स मत करो क्यों कामे आ जाता लोग तो कोनो का खराब बात बा इस दुनिया में केहू कामे कामे आवता हो आ तू कामे आ जाता रहो ये भाई तो हमनी के कामे आवत नहीं अपना मन से ना नु हो। ओकर कमेंट में एक और सब कमेंट नहीं खींचा कहले कि दलाल न्यूज के स्क्रिप्ट ह बताई सब इहो बुरा लागल हमरा दिल से बुरा लगता है भाई। का चाहतन जा स्कैनर डाल दी साथे कगो एबरा छोला भटूरा खाए के बा ये बेरा तो अलग दिने आइल बा यार एगो जियो ने भगवान दिन देले बा छोला भटूरा की गजबे अनलिमिटेड छोला भटूरा बा ओ गिने के नहीं छे गिने के नहीं। ए मोटर तनी मसाज करे ना। ये सब हो पाया है हमारे आकाश किशन के माध्यम के द्वारा। मोटा के यार मरीचा छनवा दिए जन लो ओकरा बाद देख तू घरे जोन बनेला ना जैसे समोसा हो गइल चाहे छोला भटूरा हो गइल चाहे डोसा हो गइल डोसा डोसा जोन घरे बनेला ओकर डोसा स्वाद हो गइल डोसा 10 रुपए के एगो सिंघड़ा कइले बड़ा सौ 80 रुपए के एगो डोसा कइले बड़ा सौ ऐसे बढ़िया घर ही ना खाइब हम बना के चाचा कहत रहन कि घरे के नाम ठीक लगी तारा घरे के ठीक लगी चाचा
देखा मोटा का अपना उम्र के आदमी से खूब बतिया उठ गिला ये वाला लेकिन छोला भटूरा के पार्टी बा ये बार 3 हाली बोल देला टेक में। ये बेरा तो ब्लॉग ओइजा कंप्लीट होई एजे ना कंप्लीट होई छोला भटूरा देखाई जाओ जा खात तबे को बोलो कंप्लीट होई हमनी के। अरे ना रे ना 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 अच्छा अच्छा नहीं आलू हो यार कितना आदमी जगह शौक से खेल ना आलू थोड़ा सा छान छान के धो देलन आलू वही काट काट के एगो से चल के आलू बॉईल करके गाड़ी दे बका आलू बॉईल करके यार आलू बॉईल करके मसाला लेखा तनी कान बंद करी। चिप्स लेखा वो यार मजा दिला। तो देखिए मैंने बताओ नहीं है ई कहानी कि तू यही ब्लॉग में सकार हो कहिए टमाटो राइस खियाओ तर हमनी के। देखा राइस तो हम कबो खिया सकत नहीं भाई ना ना टमाटो राइस टमाटो अब में लेके आओ। अरे यार तू ही तो बतैले रहुआ के टमाटो राइस टमाटर बनाओ कहियो आ सोयाबीन आलू के हो पतला सब्जी। टमाटर भइल 82 रुपए किलो हां आ टमाटर के सब्जी खइबा तू कहां से सस्ता भइल बा आधा किलो हम टमाटर खरीद तब लौका राइस खाई मरचा रस खाई जाओ पावर मरचा आ चावल में भूज के यार तो वो तो यार अलग डिश हो जी बहुत मजा आई मरचा भूज हौ आ गई। अरे ये नहीं के पकड़ के अब 9 बजे पहुंचाई हौ कब बजे पहुंचाई 8:53 में ये मर्द 9 बजे चला जा यार चला जा बढ़िया गाड़ी धो लेल बनी जा विभूति एक्सप्रेस। विभूति एक्सप्रेस के नाती है पैसेंजर का विभूति एक्सप्रेस के नाती है छोटका नाती पैसेंजर है भैया संग आ गेल बड़ा भैया भैया दिखाओ भैया कुछ बाका पैसा जास्त में गोल लग गया पैसे भैया हाथ मिला भैया का हौसल ले लो ना लेकिन आज कैमरा घुमा दे फिर से सब यार फिर से तो मैं मार थप्पड़ लगे छोला भटूरा के हमरा बाटे प्रोग्राम ये वाला तो नाच के गिर जाए इतना नशा हो जाए छोले भटूरे नाच के हमने के बक्सर से अपन गाड़ी मंगा के धोले बन जा ए भरौली हो गोलमर ई बात हमने के ड्राइवर भरौली गोलमर काहे चिल्लात रहो गोलंबर जाए के बा हो गोलंबर गोलंबर ई दलाल से के इनका का जमीन से उठा के स्टार बना दी गोलंबर पहले क्या अपन काम ये रहता तो ये बताओ मौत के हुके मरते तू दलाल में काम कर ला यार। अरे भाई भैया के हेल्प चली जा हमने के अब छोला भटूरा के सीधे आइब जाओ जा के देखाइब जा अब स्टेशन से हमने के अपन गाड़ी से विदा लेते नहीं जा तो आई गुल देख सकतनी दे दो यार अरे दो ना यार देखी आई ताका हो देखतनी खाए बेरी कम बोलत मस्त बनल बा वही तो हम पूछ रहे हैं यार तुमसे। हम खा लेल बनी अभी लागल बालो अरे बंद कर दो भाई क्या कर रहे हो अभी तक लागल सिक्योरिटी इसको निकालो यार भगाओ इसको भाई का हम हमार कबे हो गया आधा घंटा पहले ही हाँ देखी भोज ओज में अगर बुलाइब जाए यहाँ के तो संभाल के हाँ दुनू से नंबर लिख लीजिए भोज बोला ठीक बा बाय।